अबे चिंगरी, तेह 15 अगस्त के बूंदी पाए रहे धन नहीं स्कूल मा भी? हाँ, पाए तो रहें। ए साल के ह अतिच मिठात रिहिस यार, लेकिन मैं ह तो कागजो ल खा देवां कहूँ लागत रिहिसे। त खा नी देते बे, कागज ह तो का पेड़ के तो बने रहिथे। त तई ह नी खा ले रहिते बे। अउ राजश्री, तेह बूंदी पाए रहे बे? मैं ह एक ठा नहीं, दू दू ठा बूंदी पाए रहें। त हमन ला तो एके ठा दिस रे। हाँ, त मैं ह चालाकी खेलें ना, एक ठा मोर सेती बर मांगें, अउ एक ठा विमल कोती हाथ देखा के ओकरो सेती बर मांगें। मैं कहें, "गुरुजी, विमल ओ दे खड़े हे, ओकरो सेती बर दे दे रई।" अच्छा, त एकरे सेती बर गुरुजी ह विमल ला नइ दिसे, ना बे विमल? हाँ, हाँ, एकरे सेती बर मोला गुरुजी ह बूंदी नइ दिस। ए साला ह फरहा ह पहिली ल झोंका डारे रिहिसे। ते मैं गुरुजी ल कहे हंव, मैं नी पाए हंव गा कहिके। गुरुजी मोर बात ल पतियाबे नी करत रिहिसे। पतियाना छोड़, सुनबे नी करत रिहिसे। मुंह ल अंते कर दे। तोर बात ल काय सुनही तबे? अब ले अइसना करबे न बेटा, तोर चुंदी के चिथात ले मारहां, सुन ले रा। ओ चिखला दिखत न ओ दे, उही चिखला म कचार दहां। कचार दहां, कचार दहां, काय किथस बे? कचारना हे त अभी कचार। त मैं अकेल्ला कहां लेगे सकहां बे, एला उठा के? हाँ, त हमन काबर खड़े हन, हमन उठाए लागबो। ए, चला बे, ए मोला काय कचारही, एकर दमे नी ए, छू नी सके मोला। तोर बर काय दम चाहिए बे? तोला तो अइसने पटक के मैं घिल्ला दहां चिखला म। अइसने कहत भर रहिते हैं, घिल्ला मत। आवा धरे लागत हो एला रे। अबे छोड़ा बे, छोड़ा बे, छोड़ा मोला साला हो, छोड़ा। रुक साला विमल, मोला पटकेस, अब तोला पटकहां बेटा। पटकहां, पटकहां काय कहत हस बे? दम हे त धर के पटक दे। हाँ, बढ़िया, बढ़िया बे राजश्री, बने बुड़ो बे, ओकर मुड़ी ल चिखला म बने बुड़ो। अउ तहूं ह बे विमल, राजश्री के चेथी कोती लद्दी म धर के चुप रहा रे। ओ दे बे राजश्री, तोर माय आत हे बे। राह रे छुतहा हो, तुंहर बुता ल बनात हंव मैं ह। ई सब करे बर तुंहर कुरथोन हलकासथंव मैं ह रे, भड़ुआ हो। एक जगह रहिना हे अउ लड़े झगड़ा खेलत हे मरहा मन। हाँ, उही तो मैं समझात हंव काकी ये टूरा मन ला। एक जगह रहिना हे, बढ़िया प्रेम व्यवहार से रहे कर रे कहिके, त देख न समझबे नी करे। ये दे चिखला म खेलिस त काय पइस, तोरे काम ला उल्टा बढ़ा दिस। ये दूनों झन ला बने कुचरे के लइक हे काकी। घर लेगव कुचरा, नान नान निये लड़ई होय बर सीखे हे। बहुत दिन होगे भाई, चिंगरी पान नी खाए हंव यार, आज ते मोला पान खवा दे। मैं कहां ले खवाहां बे, मोर करा पइसा नी हे। तोर करा कब पइसा रहिथे रे? कभू कई सारा पइसाच नी हे किथस। ले न त ते धरे हस त ते खवा दे न बे। मोर करा 10 रुपया भर हे भाई रे, एके ठा पान बसाही। अबे राजश्री ल फोन करके बुला न बे, ओकर दाई ह ओला रोज खई खाए बर 20 रुपया देथे, ओकर 20 रुपया अउ तोर 10 रुपया मिला के 30 रुपया हो जाही, तहां तीनों झन बर आ जाही। हव, हव, रुक लगात हंव। हेलो, हाँ बता बे विमल। तेह जल्दी से जल्दी 5 मिनट के भीतर खजरी तरिया मेर पहुंच। खजरी तरिया मेर तो खड़े हंव बे। हाँ, त आमा पेड़ के तरी म आ जा। अरे आमा पेड़ के तरी म त खड़े हंव बे। त पान सेंटर के आघू म आ न रे। पान सेंटर के आघू म त खड़े हंव। पान सेंटर के आघू म खड़े हस, त मोला कइसे नी दिखत हस बे? पीछू मुड़कबे त दिखहां बे। हत रे सारा, ई जगह हस अउ फोन म गोठियात हस। त तई ह तो फोन लगाए रहे, त कहे नी सकत रहे रे जोजवा, तोर पाछू म खड़े हंव कहिके। ले ये सब ल छोड़, चल हमन ल पान खवा। अबे मोर करा पइसा नी हे। ओ दे तोर हाथ म 100 रुपया के नोट दिखत हे बे। ओला मोर माँ ह साग सब्जी बिसा के लाबे कहिके दे हे। ले न पहिली साग सब्जी ले लेथन, बांची पइसा तेकर पान खा लेबो। ले ठीक हे। सारा कुत्ता हो, आज के बाद तुमन करा कभू नी आंव। कइसे बे? पान खाबो कहत रहेन त सब पइसा के इहां सब्जी ले दे हे। अउ तहू में 10 रुपया धरे रहेंव, तहू ल धनिया मिर्चा लहां कहिके मांग ले हे। बहिनी, आज के बाद तुमन करा नी आंव मैं ह। दई, मैं ह उपास रहि जावं का वो? हाँ, त रहि जा ना त। त लइका मन उपास रहि जथे? उपास रहे बर काय लइका काय सियान, सब रहि जथे। रहे सकबे त रहि जा। सोचत तो हंव दई रहि जावं कहिके। ले ठीक हे, त फेर मैं रोटी नइ बनावं। नहीं, नहीं दई, रोटी बना दे रहिबे। उपास रहिबे त अउ का रोटी बनाहा रे? रोटी बना दे रहिबे न वो, का हे के खाए तो नी सकां, देख देख के रहिहां। सीधा सीधा बता, उपास रहिबे त रोटी नइ बनावां, नइ रहिबे त बनाहां। अइसे नी हो सके का दई के आधा पेट में उपास रहि जावां, जइसे भूख लागही त थोकन खा लहां, तहां फेर उपास रहि जाहां, तहां भूख लागही त फेर थोकन खा लहां। तोर पीठ ला मारहां ना, त ललिया जाही टूरा। रहिबे त पूरा उपास रहि, नइ रहे सकबे त झन रहि। आधा पेट उपास के नियम नइ हे का वो? देख न एको जगह पुस्तक कापी में लिखाय होही त। आधा डंडा के नियम हे, मारां का तोर पीठ ला? अरे चकरी, जल्दी एती आ रे। का का बनाय हस दई? सेवई, पूड़ी, बड़ा, हलवा, सेव हे, केला हे। आज तो खाए म मज्जा आ जही। दे नान ते नान वो दई। चुप रे, पहिली पूजा करन दे, तेकर ले खाबे। ले न त जल्दी पूजा कर। ओकरेच बर तो तोला बुलाय हंव। चल धर ए दे थारी ला, चल आरती पढ़। एक दंत दयावंत चार भुजाधारी, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। अरे कृष्ण भगवान वाला आरती ल पढ़ न रे, गणेश भगवान के आरती ला कुछ दिन बाद पढ़बे, जब गणेश बैठही त। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की, गले में बैजंती माला, बजावे मुरली मधुर बाला, श्रवण में कुंडल झलकाला, नंद के आनंद नंद लाला, भ्रमर सी अलक कस्तूरी तिलक, चंद्र सी झलक ललित छवि श्यामा प्यारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। बोलो कृष्ण भगवान की जय।